अरे, अब कइसे करबे छोटे? एकसर आदमी काम बूता में एकदम में परेशान हो जाथे, करो जस एती ओती मोला घूमे के समय नइ मिले। सही बात हे भैया, अब सबे किसान कर धान लुए माते हे आए बाय। हाँ। लेकिन मैं तोर से जब भी संघरथों नहीं, अच्छा। त मोला उही समय के बात याद आथे भैया। अरे, कते समय की बात हे याद आथे? ये समय हमन दूनों भाई एक स्कूल में पढ़त रहेन। अच्छा। अउ जइसे पढ़े के छोड़ेन, हाँ। अउ दूनों भाई मिलके रामायण पार्टी खोले रहन नहीं गा। हाँ। वो समय के बात याद आथे भैया। मतलब छोटे, हाँ। जे समय दूनों भाई मानस मंडली लेके चलत रहे रहे, हाँ। जब जगराता चलत रहे, सत्संग के समय चलत रहे, वो समय दिल दिमाग अलग रहिस छोटे। अलग रहिस भैया। अउ जब से सत्संग ल छोड़े हों, मोर घर परिवार के मन मोर शादी ल करे हे छोटे। मैं तो सोचथों कभू कभू शादी करे नहीं करे, बड़ पछतावत हवे। ये तैं के शादी करे के बाद पछतावत अरे, भैया। शादी करे के बाद अब बड़ ही पछतावत हवे। बड़ा उटपुटांग बोलथस संगवारी। कइसे? अब मैं जब ले मैं शादी करा हूँ भैया। अच्छा। शादी होए के बाद मैं इतना घर में राज भोगत हूँ भगवान कसम। अरे, त शादी करे के बाद तैं ह कतिक राज भोगत हस? अइसे मोर 16 आना बाई मिले भैया। अच्छा। जइसे मैं नाच कूद के घर में चल देंव। हाँ। मोर जाए के पहिली गरमे गरम नहाए पानी व्यवस्था। ओह रे। गरमे गरम खाना व्यवस्था। अइसे? यहाँ तक के मोला फूल सीता सीता देख के, हाँ। हमार खोली में लेके बइठारथे भैया। त कहे के मतलब तोला सती सावित्री जइसे बाई मिले होही लगत हे बड़ा। त रहा तो रहा तो मोर बाई जब सती सावित्री हे, हाँ। त का तोर बाई सुर्पनखा होही? अरे, ये कलयुग में बिरले बिरले भाई ला सती सावित्री जइसे बाई मिलथे संगवारी। सही बात हे भैया। काबर के उही ला कहे गे हे। हाँ। अजी संगत कर साधु के, अजी संगत कर ले साधु के, अजी तोला ज्ञान के बात बताही गा। अरे का संगत करबे साधु के। अरे काबर जी? तोला जंगले जंगल घुमाही गा। अइसे? अरे त काकर संगत करे पड़ही? अरे संगत कर ले बेटा बहू के। अरे यो कइसे? अजी संगत कर ले अपन बेटा बहू के। तोला कमा कमा के खवाही गा। अरे। ये छोटे, छोटे, छोटे। संगत करहूं बेटा बहू के, जीवन भर मोला कमा कमा के खवाही कहिके। खवाही भैया। अरे लेकिन ये धोखा खा जाबे। अरे। अजी का संगत करबे बेटा बहू के। अजी का संगत करबे बेटा बहू के। अउ सुनत हस, अउ तोला जियत भर लाल आँखी देखाही। अरे जियत भर तोला लाल आँखी देखाही। यहू बेकार हे भैया। बेकार हे। वइसन में संगत कर ले अपन नारी के। अरे राम, राम, राम। ओ काबर ये? तोर गोड़ हाथ ला दबाही गा। अरे, ते सोचत होबे छोटे। संगत करहूं बाई के, जीवन भर मोर हाथ गोड़ ला दबाही, गरम गरम खाना खवाही कहिके। सेवा ल करही भैया। लेकिन यहू में धोखा खा जाबे। धोखा खा जाबे। अजी का संगत करबे बाई के। अजी का संगत करबे बाई के। अउ सुनत हस, हाँ। अउ तोर मरे ले दूसरा बनाही। अजी संगत कर ले रघुराई के। वाह भैया। अउ ये भवसागर पार लगही। वास्तविक में सही बात बोले भैया। हाँ। आज बाई संगत करो कहात रहे हो। हाँ। काल परन दिन हमन मर जाबो भैया। हाँ। मोहाटी के जात ले रो दिही बाई, हाँ। रो दिही। अउ एक हफ्ता बाद छांट मार के छांट मार के दूसरा बना ले। लेकिन संगत करना हे परमात्मा राम से। सही बात हे भैया। वही हमर साथ जाने वाला हे संगवारी। वही हमर बेड़ा पार करही संगवारी। अउ जइसे ही नागा डबरी के पावन धरा म आएन मोर भाई। हाँ। जम्मो दाई ददा मन के प्यार दुलार ह मिलिस छोटे। मिलिस भैया। लेकिन प्यार दुलार मिलिस, लेकिन ये जतिक भी दाई ददा बइठे केवल माया के बजार हे संगवारी। माया के बजरिया भैया। वही ला कहे गे हे माया के डोरी 12 कोरी। हाँ। उही रस्सी में पूरा कुटुंब कबीला परिवार मन लपटा हन मोर भाई। लपटा हन भैया। अउ ये माया के बजार ह का कथे सुनत हस मोर छोटे भाई? का कथे भैया? अजी माया बजरिया मा किंजरत किंजरत। हाय, हाय, हाय। सुनत हस छोटे? वाह भैया। अजी माया बजरिया मा किंजरत किंजरत, अब फोकट जिनगी पहाही गा। अउ ये माटी रंग काया, अउ ये माटी रंग काया, अउ ढेला जइसे घोरी जाही गा, तोर माटी रंग काया, ढेला जइसे घोरी जाही गा, तोर माटी रंग काया। माया बजरिया मा किंजरत किंजरत, माया बजरिया मा किंजरत किंजरत, फोकट जिनगी गवाही गा, तोर माटी रंग काया। ढेला जइसे घुर जाही गा, तोर माटी रंग काया। ढेला जइसे घुर जाही गा, माटी रंग। काया। माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। ओ, माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। ओ, माटी के ओढ़ना, माटी के जचना, माटी के लगे हे सिराना। मोर मोर देखथस रे संगी, मोर मोर देखथस रे संगी, काला लेके जाना तोर माटी। त छोटे। हाँ भैया। जियत भर ले आदमी कथे, दाई मोर, ददा मोर, कुटुंब कबीला, यहाँ तक मोहल्ला टारी मोर। सबे ल मोर कथे भैया। लेकिन मरे के बाद तोर हे ना मोर हे संगवारी। काकरो नहीं हे भैया। काबर कि माटी के शरीर हे, माटी के ओढ़ना, माटी के जचना, हाँ। अंत में माटी के सिराना। सुनत हस छोटे भाई? हाँ भैया। ये जो शरीर बने हे, जो पांच तत्व के बने हे संगवारी। पांच तत्व भैया। वही ल कहे गे, सित जल पावक गगन समीरा, पंच तत्व पंच अधम शरीरा। सही बात है। पांच तत्व के शरीर बने हे, माटी में मिल जाही, समाहित हो जाही मोर भाई। समझे भैया। लेकिन एक चीज ला मैं कभू कभू सोचथों छोटे। कते बात ला? जब आदमी मर जाथे त पूरा परिवार ह पीताम्बरी धर के ओढ़ाए बर जाथे। वाह, जाथे भैया। लेकिन फैक्ट्री वाले पीताम्बरी में एक चीज बनाए बर भुला गे छोटे। का चीज ला भैया? यदि जेब ला बना देतिस त आदमी काला काला धर के जातिस छोटे। ये तो यदि कोई पीताम्बरी में जेब रहतिस भैया, हाँ। आदमी का का नहीं धर डारतिन गाँव के। मोर दीदी मन ह काला धर के जातिन जी। ये मन कहीं आते तातिन धरतिन। काला धर के जातिन। एक ठन सामान धरतिन 10 रुपया के मंजन ला। अच्छा, अउ मोर भैया मन ह काला धर के जातिन। ये मन तो बड़ा खतरनाक आदमी हे। अरे तो काला धर के जातिन। गुटखा वाले गुटखा। कैसे? राजश्री वाले राजश्री। राजश्री। पौवा वाले पौवा। अरे, त तोला पूछथों मैं, अरे, जे दिन मरबे त तोर का हे तैयारी जाए के? महूं जोखा जमाई डारे हों। तेहा का जोखा जमा हस, मोला दाई ददा ल बता दे। मैं धरे हों कम से कम पांच ठन अंडा चिला। अरे, लेकिन ये सब चीज जाने वाले नहीं है संगवारी। नहीं है भैया। खाली हाथ आए जगत ले और खाली हाथ ही जाना है। जाना है। अउ ढेला जइसे घोर जाही गा तोर माटी रे। ढेला जइसे घोर जाही तोर माटी रे काया। माया बजरिया मा गिरत गिरत, माया बजरिया मा गिरत गिरत, ओ जिंदगी गवाही गा तोर माटी रे काया। ढेला जइसे घोर जाही गा तोर माटी रे काया, तोर माटी रे काया, तोर माटी रे काया। पर भैया, हाँ। जब ले आए हों तब ले दूनों भाई गोठियात हन गा। अच्छा। लेकिन घर में लोग लइका मन के आरो नहीं मिले, सूरदास संतोषी मन घर में नहीं का भैया? संतोषी सूरदास के बात लगे हे छोटे। हाँ भैया। छोटे छोटे लोग लइका हे, संग संगवारी मन के खेलइया कूदइया हे। हो सकथे कदी अली गली में खेलत कूदत होही मोर भाई। अब्बड़ दिन हो गे भैया, लइका मन देखे नहीं हों। अच्छा। ते पास सिरज के एक नजर देखहूं कहिके आए हों भैया। मतलब एक नजर देखहूं कथस छोटे। ओकरे भाई भैया। ठीक हे, लइका मन ला खोज के मिलावत हों, जब तक ते घर में इंतजार करत रह मोर भाई। ले मैं घर में बैठे हों भैया। हाँ। खुश रह बेटी संतोषी। भाई, पाँव परे सूरदास। खुश रह बेटा सूरदास। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। मोर बेटी संत सूरदास कहाँ गे हे, कहाँ नहीं गे हे, से कहिके तुँहरे जमन के रस्ता देखत गुनत बइठे रहेंव बेटी संतोषी। कहाँ गे रे बेटी संतोषी? बाबूजी, हम तो मंदिर में पूजा करके आथन गा। मंदिर पूजा करे गे रहे? हाँ बाबूजी। आज मंदिर के नाम ले मोला वो दिन याद आथे बेटी संतोषी, जे दिन तोर माँ बचपना ले एक संस्कार दे रहिस। संस्कार दे रहिस कि बेटी संतोषी कुछ क्षण में स्कूल जाए ले भूल जाबे, यहाँ तक खाना पीना ले भूल जाबे, लेकिन माँ शेरावाली के पूजा करे ले मत भूलबे। अइसे करके तोर माँ बचपना ले संस्कार दे रहिस। आज अपने माँ के संस्कार के पालन करत हस बेटी। बाबूजी। हाँ। भले मैं खाना पीना भुला सकथों गा, हाँ। लेकिन मंदिर पूजा करे बर नहीं भुला ठीक है बेटी संतोषी, जइसे आज माँ शेरावाली के पूजा करत हस बेटी संतोषी, अपन जीवन में माँ शेरावाली के पूजा करे मत भूलबे, तोर बाबूजी के आज्ञा है बेटी। ठीक है बाबूजी। अरे तोर बर खाना बना डरेंव संतोषी। बाबूजी, खाना बन गे गा? चलो बेटा, भाई बहनी निकालो, खाना खा ले बेटा। ठीक है बाबूजी, बैठ जा सूरदास। भालेराव बेटी संतोषी। हाँ बाबूजी। चलो बेटा, स्कूल के समय अधिक होए बर जाथे। कॉपी पुस्तक पकड़ के भाई बहिनी जल्दी स्कूल जा बेटा। बाबूजी। हाँ। हमर मन के एक ठो बात रहिस बाबूजी। एक बात कथस संतोषी। हाँ बाबूजी। अपने बाबूजी के बाद एक बात का हजारों बात रख सकत हस। का बात कहना चाहत हस बेटी? बाबूजी। हाँ। बचपन से हमर माँ ए दुनिया ला छोड़ के चले। हाँ बेटी। ना तो माँ के ममता, हाँ। ना माँ के दुलार ला हमन डरे बाबू। हाँ। हमर मन के सोच रहिथे, हाँ, कि ते हमर माँ ला। वाह, संतोषी, आज कैसे बात करथस बेटी? जे बात ला आज अपने बाबूजी ला बोले बेटी संतोषी, वो बात ला सुन के आज मोला बहुत बड़े दुख होइस हे बेटी। मैं तो सोचत रहेंव संतोषी, तोर बाबूजी तोर माँ के जगह ममता दुलार प्रेम हर चीज ला देत हों कहिके, लेकिन अपन बाबूजी के मया दुलार में आज का कम पड़ गे, जे में आज अपन माँ के याद करथस बेटी। बाबूजी। हाँ। ये पारा पड़ोसी लइका मन ला देखथन बाबूजी। हाँ। जेकर माँ रहिथे अपन हाथ से खाना खिलाथे। हाँ बेटी। जेकर माँ रहिथे वो गोदी में बैठा के लोरी, हाँ, सुनाथे बाबूजी। आज ये दुनिया में हमरो माँ रहितिस गा। हाँ। मया ममता ला हमन हा जान। नहीं बेटी संतोषी। हाँ बाबू। अइसन दोबारा बात मत कर बेटी संतोषी। एकर जगह अपन बाबूजी ला कोई दूसरा वस्तु, कोई दूसरा बहुत बड़े चीज भी मांग सकत हस बेटी, लेकिन दोबारा माँ ला मोर कर और मत रख बेटी। बाबूजी। हाँ बेटा सूरदास। बहिनी सही बात ला कहाथे बाबूजी। हाँ। हमर बर माँ ला ले बाबूजी। वाह बेटा सूरदास, आज तो अपन बहन के बात में कथस सूरदास कि हमर बर माँ खोज के ला कहिके। तुमला अभी ये सब चीज के ज्ञान नहीं हे बेटा, अभी तुम नादान हो। सुनत हस बेटी संतोषी? हाँ बाबूजी। जे माँ तुमला 9 महीना अपन कोख में रखिस बेटी, खुद दर्द पीड़ा ल सहिस, बहुत बड़े जोखिम ल सहि के बेटी बेटा ल जन्म दिस, लेकिन आज विधि के विधान एक विडंबना कहा जाए, वो परमात्मा के मर्जी रहिस, वो माँ तुमला साथ नहीं दिस, त बनावटी माँ ला वो साथ दे सकथे? वही ला कहे गे बेटी संतोषी कि बांझ क्या जाने प्रसूत के पीड़ा। तोर बाबूजी दोबारा माँ खोज के नहीं ला सके संतोषी। बाबूजी। हाँ। ये घर एक नारे में ना सुने, हमर बात ला मान ले बाबूजी। हाँ। अगर ते हमर बात ला नहीं मानबे गा, स्कूल जाना तो बड़ दूर के बात हरे। हाँ। आज के बाद खाना पीने वाला मैं नहीं। संतोषी, वाह, संतोषी। आज अपन बाबूजी ल बहुत बड़े चिंता में डाल दे बेटी। तुमन कथो बड़लाल, यदि हमर बर माँ खोज के नहीं लाबे त खाना पीना ला छोड़ देबो कहिके। का तुहर बिना तोर बाबूजी खुशी से रह सकथे? तुम तो हमर एक जिगर के टुकड़ा हो बड़लाल। जब अतना जिद करत हस बेटी संतोषी, तोर बाबूजी छोटे से प्रयास करके देखो बड़लाल। ठीक है बेटा, लेकिन जल्दी स्कूल जाओ बेटा। बाबूजी। हाँ। पर ते माँ लाबे ना बाबूजी। ठीक है बेटा, मैं पक्का प्रयास करके देखहूँ। ठीक है, हमन स्कूल जाथन, टाटा। जल्दी जा बेटा, टाटा बेटा। चला संगवारी हो, आज मैं अपने बेटी बेटा खातिर बहुत बड़े चिंता में पड़ गया हूँ। जेला कथे का धर्म संकट हे, आज बहुत बड़े धर्म संकट में पड़ गया हूँ। ये गांव में कोन भाई ला कहांव, कोई भी भाई के पास बात रखों, कोई भी भाई मोला टूट जवाब दे। वाह या मिला, आज अपने लोग लइका ला छोटे के बड़े करे, ते कथस हमला माँ के जरूरत हे, तो मैं का जवाब ला देहूँ? लेकिन ये गांव में भाई कहाँ, मित्र कहाँ, एक देशमुख भाई हे, हो सकथे वही मोर समस्या के निदान कर सकथे। देशमुख भाई, आवत जी। अरे कोन जी? पलांदूर वाले तो रमेला भाई हो गा। अरे बड़े भैया, प्रणाम गा। इसी लगा। का बात हे, बड़ दिन में सुरता करके आथस भैया। कैसे करबे संगवारी, जैसे जैसे समय आथे ओकर अनुसार आए जाए लगथे, वैसे समस्या चले गया हमें। अब कैसन टाइप के समस्या, काय बताबे तब महूँ जानहूँ भाई। अब हमर घर के हाल चाल ल जानते हस छोटे। हाँ। मोर अलावा घर में मात्र मोर बेटी बेटा संतोष सूरदास हे। हाँ। लेकिन आज रात में कुछ विशेष बात रखिन। अरे का बात बोल परिन लइका मन? बोलिन कि बाबूजी हमन माँ बिना मया दुलार बर तरसत रथन। हाँ। हमर बर कोई जगह ले माँ खोज के लाते कहिन, उही बात ल लेके आप तक के मैं आए हूँ। बड़े भैया। हाँ। वास्तविक में आपके घर के समस्या ल देखथों, हाँ। बहुत दुख लागथे भाई। अच्छा। काबर लइका मन गली चौक चौराहा में संगी सहेली मन संग घूमत रथे भैया। हाँ। दूसरा के महतारी ल देखथे लइका मन ह। हाँ। अपन महतारी के याद करके फूट फूट के रोवत रथे बड़े भैया। हाँ। ये बात ला बहुत दिन से महूँ बोलना चाहत रहे हूँ। अच्छा। लेकिन बड़े भैया बोलंव ते बोलंव कैसे? हाँ। हिम्मत मोरो नहीं होत रहिस बड़े भाई। हाँ। लेकिन आज ये बात ल ते स्वयं रखत हस। अच्छा। मैं संग दे बर तैयार हूँ। चल दोनों भाई कोनो डहर घूमे फिरे बर निकलबो। हाँ। कोनो जगह ले अच्छा सन भौजी मिल जाए, बिल्कुल घर में ला लेते हैं, का कथो भाई? निकले बर त निकलबो छोटे हे। हाँ। लेकिन चार में उठे तो बैठे रहथस, गांव घूमत रथस। हाँ। यदि तोर अता पता में होही ते सिरज के उही गांव गे रतेन कहत रहेंव मैं। बड़े भैया। हाँ। ये देख सप्ताह के पहिली। अच्छा। ये नांगर डबरी के संगवारी मोर। हाँ, हाँ। डांडिया जी। अच्छा। सामाजिक मीटिंग में संघरे रहेन। हाँ। वो संगवारी चर्चा के दौरान बताइस मोला। हाँ, हाँ। उकर यहाँ शादीशुदा बैठे लड़की हावे करके। अच्छा। चल ओकर सन मुलाकात करथन। हाँ। फिर सोर संदेश हमला जानकारी मिलही। चले निकलथन। चल, चल, चल। हाँ। अरे राह ले ना रे भीखम। काय बाबा? अरे काबर नंगत बजात हस रे बेटा? अरे हमर मन के रिहर्सल चलत हे ना। अरे तुहर मन के रिहर्सल चलत हे? हाँ। अरे तुहर मन के रिहर्सल ला सुन के बेटा मोरो संग बदल गे रिहिस रे। कैसे बाबा? अरे पहिली महूं नाचा म जात रहेंव बेटा। फोकट झन फेंक डोकरा। डोकरा ढाकरा फेंके सन लागथे रे। कोन गांव के नाचा म जात रहे? मोला कहे बेटा। हाँ, हाँ। अरे मैं थोथे टोला के जांव रे। अउ वहाँ का रोल करत रहे? मोला कहे बेटा। त तोरे मैं हीरो तो गोठियात हंव। हीरो रोल करों रे। हाँ? हीरो रोल करों। Hero role? का बेटा? तोला गुंडा रोल करे कहा गा। ये कैसे जान डरे रे? हमर घर सियान बताए। हाँ, तुहर घर सियान मन से नाचों बेटा। मैं गुंडा के रोल करूँ रे। कहाँ जात हस तब भाई? मैं जानत हस बेटा। हाँ, हाँ। हरुणा धान के लुआई उरक गे हे गा। हाँ। माई धान बाँचे हे बेटा। हाँ, हाँ। माई धान ला लुआहूँ कहिके बनिहार खोजे बर निकले हों गा। हाँ। ये गाँव वाला खोज डरे हों बेटा, एको झन बनिहार नहीं मिले गा। हाँ, हाँ, हाँ। खोजत खोजत थक गे हों बेटा। घर डहन जाहूँ बेटी, का करत हे, का नहीं, बासी मांग के खाहूँ बेटा। बाबा, सही बात हे, सियान आदमी कहाँ गली गली थकत हस। हाँ बेटा। जा घर डहन चाय नाश्ता करबे। ले बेटा, जात हों गा। हाँ। सकल जब भी घर में आवे गा, ये बेटी कहाँ जा रहिथे? खेरपाट, उघरा, खेरपाट, उघरा। ये बेटी शांति। आई काय बाबू गा, काला बाबा झूल झूल के गोठियात हस गा। कहाँ गे रहे तब? नहीं मोला के गा। हाँ? मैं तो वो नमिता दीदी घर डहर बैठे ल गे रहेंव गा। काकर घर डहर? आई वो नमिता घर डहर। कभू नहीं जात, तिकर घर बैठे ल जात हस वो। आई त दे कभू नहीं, आज बहिनी की त जे आज सिराज के गे रहेंव दाई। सुनत हस बेटी? आई हाव गा। बनिहार खोजे भेजे रहे वो। तब के झन माने हबरा। अरे एको झन तो बनिहार नहीं मिले बेटी। एको झन नहीं मिलिस गा। अरे हाँ ये दे बाबूजी, बिहाने जुआरे करके तरिया नहाय ल गे रहेंव गा। हाँ। त उचे नहात रहा, सुनती, निर्मला, सविता, कविता, नहात रहा ते मन गोठियात रहा गा। हाँ बेटी। ये दे हमर सबो काम बुता ल उरका डरेन दाई। त का गुरु का बानी भूती बलाथिन ते जाथे तरिया म गोठियाए गा। उसने कहत रहिस बेटी। आई त घटौंदा में गोठियाए गा। ले त बेटी मोला खाय बर दे, तहन तियारे बर जहूँ। त बाबू गा चला बासी खा के चल देबे गा। हाँ बेटी। अब गाँव तो मन गे छोटे। हाँ। अब घर के अता पता पे चला होही, कते घर हो सकथे। अरे ये दे बगल में घर में आवाज मारत हों। जल्दी आवाज मार। का? अरे टांडिया भैया हवस जी। अरे कोनो जी? अरे होचे टोला वाला देशमुख बोलत हों, नमस्कार। अरे नमस्कार देशमुख भैया, नमस्कार गा। हाँ। अउ सुना, कैसे आना होथे, बड़ दिन में आवत अब आदमी कहीं काम पड़थे त आ जाथे, जाए लगथे भाई। सही बात हे, काम रहिथे तभे आबे जाबे भाई। सुनत हस टांडिया? हाँ, हाँ। एक सप्ताह पहले मुलाकात होय रहिसे। होय रहिसे भाई। आप चर्चा के दौरान बता रहे हो। हाँ, हाँ। आपके यहाँ शादीशुदा बैठे लड़की हे करके। लड़की के बताए रहे हो। उही संबंध में पहुंचे हमन जानकारी ले बर। ऐसे ना? हाँ, हाँ। हाँ, वो लड़की के बारे में तो अभी मोला पूरा जानकारी हे दाऊ भैया। अच्छा, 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 अच्छा। जावे खरे। माने कहूँ डाहन ओकर संबंध थोड़े हो हे अभी। नहीं हो हे, ओकर पिताजी मोकर रखे रहिसे बात ला। अच्छा, अच्छा, अच्छा। त कहूँ डाहन सगा वगा मिली ते जात रथस ते जी बताबे अइसे कही। हाँ, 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 हाँ। तो वो लड़की गाँव में हे। हवे? हवे, हाँ। त ये जे बड़े भैया ल महूँ संग में धर के ला हों। ऐसे ना? एकरे बर हरे बड़े भाई बा। अच्छा, संगे में धर के ला हस। ला हों भैया, कैसे करबे? अच्छा, ठीक, ठीक। अच्छा, एक काम करते हो। हाँ, हाँ। अउ ओकर घर ला देखे नहीं ना, दुआर ला। हाँ, हाँ। संग में चलो भाई, संग दे, चल देते, बढ़िया हो जातिस। मोला बड़ा अचानक से अभी काम आ गे हे दाऊ भैया। कैसे जी? नहीं कि मैं जा रहितेंव यार आप साथ। हाँ। लेकिन कोई बात नहीं, मैं आप ला वो घर के परिचय बता दे रथों। हाँ, हाँ। ये गली में जाहू सीधा। अच्छा। ये तो चौकेच में बगल में राइट साइड हे ओकर घर ह। हाँ। एक ठन कठेर पेड़ हे दुआर में। ऐसे? हाँ, पूछे नहीं लगे। त एक काम कर, हाँ, हाँ। वो सगा कर फोन लगा के बता दे, सगा अमरत कहिके। बिल्कुल मैं बता देथों। हमन घर तक के निकलत हन। निकले रहा तुम। चल भैया। चलिए। अरे, सामनेच में दे त कठे पेड़ दिखत, लगथे मोला इही करा। बड़े जन दिखत इही करा। चल, आवाज मार के। आवाज मार के देख तो। हाँ। अरे, सगा पारा कोई हावय जी? अरे, कोनो बेटा, कोनो कोई? अरे, बड़ दूरिहा के सगा सियान। अरे, दरवाजा खुला बेटा, अंदर डहन आव ना। अरे, प्रणाम बाबा। अरे, खुशी रह बेटा। प्रणाम गा सियान। अरे, खुशी रह बेटा। ये बेटी शांति, सगा हे बेटी, पानी लाबे वो। अरे, नहीं जानों बेटी, कोन गाँव के तो। खुश रहो, आनंद रहो। सुनत हस बेटी? खुश रहो। अब बोला चाय पत्ती शक्कर रखे हों, चाय बना के लाबे बेटी। हाँ बेटी, सुनत हस गा बाबू? हाँ। अरे कोन गाँव रथो, नइ चिन्हों बेटा मैं गा। हमला कहेस बाबा। हाँ बेटा। हमर वहाँ दे अम्बागढ़ चौकी करा के होचे टोला। होचे टोला रथो बेटा। हाँ, हाँ। पर का बुता मा हो गा? हमला कहे बाबा। हाँ बेटा। ए दे तुँहर गाँव के एक झन मोर संगवारी रथे। हाँ गा। टांडिया। अच्छा, टांडिया। कभी कभी संगवारी संग मुलाकात होत रथे। हाँ बेटा। चर्चा के दौरान पता चले रहिसे। हाँ, हाँ। आपके यहाँ शादीशुदा बैठे लड़की हे करके। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। वो अभी पानी देत हे बेटी थरे गा। अच्छा, इही नोनी हरे? हाँ बेटा। बाबा, बात ला मोर डहन ले महूँ साफ साफ रख देथों। हाँ बेटा। ये दे संग में धर के लाए हों बड़े भैया, तेकरे बर हरे। बढ़िया हे गा, सुंदर हे बाबू। भैया के शादी हो गे रहिसे। हाँ बेटा। जे डहन के दू झन लइका हे। दू झन लइका हे गा। एक झन लड़की, एक झन लड़का हे। हाँ बेटा। लड़का जनम से सूरदास हे बाबा। हाँ बेटा। लइका मन छोटे छोटे रहिन। हाँ, हाँ, हाँ। अचानक भौजी के स्वर्गवास हो गे। हाँ गा। ये सब बात ला बतात हों आप ला। हाँ बेटा। अब यदि मन विचार कहूँ जम जही। हाँ, हाँ। संगे संग बिदा ल कर देते त बहुत बढ़िया होतिस। तुँहर वइसने विचार हे बेटा। अइसे विचार ला महूँ परिवार वाले आदमी हों गा। हाँ। सबो कोई बैठ लेतेन, सलाह मशवरा हो लेतेन त बनतिस नहीं बेटा। बाबा। हाँ बेटा। आप अपन घर में सलाह हो जाव, ओकर बाद में हमला बताव। ले बेटा, हो गा। चल ठीक हे ये भाई। बेटी शांति, ते सगा पूछत रहे बेटी। आई तो सगा मन कोन गाँव रथे, कहाँ? अरे वो तो होचे टोला रथे वो। आई वो धनगर मन जो होचे टोला गा। हाँ बेटी। नहीं तो ओती दूर हमर का का बुता मइने गा। ओ मैं टूरी देखे ला हे वो। आई वो टूरी देखे ला हमर का गा। हाँ बेटी। त कस गा हमर का कोई कुंवारी टूरी नहीं हे दाई। त सगा मन वो कोन ला देखे ला हे? अरे वो कुंवारी टूरी देखे नइ आहे बेटी। आई हाँ गा। ओ मन तोला देखे ला हे वो। आई वो मोला देखे ला हे बाबू गा। सुनत हस बेटी। आई हाँ गा। ये चार झन में उठथों बैठथों बेटी। बैठे बेटी ला घर में राखे कि तोर जगह जगह चारी निंदा करथे, मोला अच्छा नहीं लागे। ये बस्ती वाला मन गोठियाथे बाबू गा। हाँ बेटी। ये तो दिनों दिन, दिनों दिन तोर सियाना अवस्था आ जाथे बाबू गा। अगर ये बस्ती वाला मन गोठियाथे, कहाँ ले सुन सकही गा? सुनत हस बेटी। आई हाँ गा। एक बार पानी देती हे बाबू घरे हो। आई हाँ बाबू गा। तेकर पहली अउ शादी होगे, तेकर ढंग के दू झन लइका हे कथे बेटी। आई तब दू झन लइका घला कथे गा। हाँ, एक झन लड़का, एक झन लड़की, ते में लड़का हे नहीं वो। आई हाँ गा। बचपन के सूरदास हे, ओकर आँखी नहीं दिखे कथे आई बेटी। वो सूरदास हे, आँखी नहीं दिखे कथे बाबू गा। सुनत हस बेटी? आई हाँ गा। एक ठन बात बता, भुलाते छो। आई तब का बात गा? अगर मान लो हो बात बने बने बन जाथे, तुरंत बिदा करा के लेगबो कहत रहे वो। सगा मन वो बिदा ला घला गोठियाथे गा। हाँ बेटी। त कस बाबू गा, तोर विचार का हे गा? अब सगा मन बताइस बेटी, मोर विचार तो बने छे वो। ये दे विचार बने हवे कथे बाबू गा। हाँ बेटी। मोरो विचार बने छे बाबूजी। एक तो दिनों दिन, दिनों दिन तोर सियाना अवस्था आ जाथे बाबू गा। हाँ बेटी। एक तो मोर एक झन भाई हे, भाई के बहू हे, कोन जनी मोला बहू भाही, त भाई मोला भाही के नहीं भाही गा। हाँ बेटी। भाई जे दिन में सहराही बाबूजी, बहू मोला सहराही कि नहीं सहराही गा। अगर महूँ कोई जगह चल देथों, मोर भविष्य जिंदगी बन जाही बाबू गा। बेटी, तोर संगवारी मोला बुला ले वो। त कस गा बिदा ला तुरंत करे के विचार हे गा। हाँ बेटी। ये दे मोर भाई गे हवे परदेस कमाए ला दाई, त मोर भाई परदेस ले नहीं आए त बिदा ला कइसे कर देबे गा? वो भाई मान ला कब के फोन लगा हूँ। अरे लाला राम, अरे लाला राम, ले ना बेटी, है तम भेज नहीं दूंगा। ले त बाबू गा, जइसे मोर भाई परदेस ले आही दाई, आते सार मोर घर में भेज देबे गा। हाँ बेटी, सुनत हस गा बाबू? हाँ बाबा। मोर डहन ले एकदम पक्की पक्का हे बेटा। अइसे? हाँ गा। बढ़िया बात हे बाबा। सुनत हस बेटा? हाँ। बाबू के नाम ला बताए बर भुला गे रहे। अच्छा, भैया के नाम ला कहेस? हाँ गा। भैया के नाम हे रामूलाल अमीला। बहुत सुंदर नाम हे गा। अच्छा, आपके यहाँ छोकरी का नाम हे? बेटी के नाम ला कहेस गा? हाँ। ओकर तो शांति नाम हे बेटा। बहुत सुंदर नाम हे बाबा। सुनत हस बेटा? हाँ। मोर एक ठन अउ बात हे गा। का बात? मोर बेटा हवे लाला राम। हाँ। ओ गे हे परदेस कमाए खाए ला। अच्छा, अच्छा, अही अच्छा। तुरंत भेजहूँ बेटा तुहर घर। बाबा। हाँ बेटा। जइसे आपके लड़का घर में पहुँचही, हाँ गा। तुरंत भेज दूँ हमर डहन घूमे बर। बिल्कुल भेजहूँ बेटा। चल ठीक हे भाई। अरे खुशी रहा बेटी। व्यवस्था करहूँ त रुक जाबो सियान। खुश रहो, आनंद रहो। खुश रहो, खुश रहो। भगवान खुशी रखे। खुश रहो सारी। अच्छा। बदली बदली करत हे। हाँ। समय देखते हुए मोर घर जाए बर छुट्टी देते त बहुत बढ़िया होतिस। छुट्टी दे बदे हो छोटे। हाँ। लेकिन आज ये घर में नवा नवरनिन तोर भौजी आए हे। हाँ, हाँ। तो कहीं ने तो अपन वाणी से अपने भौजी ला एक दू शब्द बढ़िया आशीर्वाद के रूप में बढ़िया समझा दे रहते। हाँ। ओकर बाद अपन भौजी ला ही जा बिदा ल मांग ले रहते। अब मैं लइका जात काला समझा डरहूं गा? अब ले भाई, कहीं नहीं तो टूटी फूटी शब्द में, हाँ, एक दू शब्द बढ़िया आशीर्वाद दे दे, ओकर बाद अपन भौजी ला ही छुट्टी मांग ले। चल ठीक हे, मैं भौजी से मिले के प्रयास करत हूँ। ए भौजी। आई का देवर बाबू? सुनत हो? आई हव। एक तो अकसरवा आदमी महूं हरों, काम बूता बड़ कर घर में माढ़े हे। आई हव देवर। अचानक दोनों भाई निकल गए गांव घर में, तोर बहिनी ल घलो फोन करके बता नहीं पाहूं। घर जाए मोर छुट्टी देते हो, का कथों मैं? आई त तुमन कइसे अलकरहा गोठियाथो देवर बाबू? हाँ। ये दे मोला घर में लाने हो दई। हाँ, हाँ। बने रांधतेन गढ़तेन, पेट भर खा पी के चल देथो दई। भौजी, ए घर में उठना बैठना, सदा दिन आना जाना मोर चलत हे। खवई पियई भागत नहीं हे, फुरसत हम एक आध दिन पीबो खाबो। आई त भुगले चाय पानी पी के नहीं जाहू देवर बाबू? ले भाई, एक आध दिन आतेंव त बने जमातेंव कथों। आई तुमन ला जाबो जाबो कहि के लगा हो देवर बाबू। निकलना जरूरी हे। तुमन अइसे करहू दई, हाँ। सबो काम बुता ल उरका लेहू। हाँ, हाँ। एक आध दिन हमर देरानी मन ला घुमाए बर ला लेहू देवर बाबू। जइसे काम बुता से फुरसत मिलही, बिल्कुल लोग लइका सही धर के आत हंव। आई हव देवर। संघरा बइठ के चाय पानी पीबो भौजी। आई हव देवर बाबू। पर जाए के पहिली एके बात बोलना चाहत हंव। का बात हे देवर बाबू? कभी कभी सियान मन के संग में संगत करे बर मिलथे, सियान मन के मुख से सुने बर मिलथे भौजी। नारी के बिना संसार अधूरा हे, नारी के बिना घर के कोई मर्यादा। स्कूल ले आगे बेटी संतोषी? हाँ बाबूजी। चलो बेटा, हाथ पैर धो, चलो खाना खाए के तैयारी करो बेटा। हमरा खाना पीना नहीं चाहिए बाबूजी। खाना नहीं चाहिए तो आखिर का चाहिए? हमरा चाहिए सिर्फ माँ चाहिए। हाँ संतोषी, अइसे मार रट लगाए बैठे हस। मैं तो सोचत रहेंव, मोर बेटी संतोषी नदान बुद्धि में बोले हे, मोर जात ले भूल गे होही करके सोचत रहेंव। लेकिन अइसे लगथे, यदि खुदा न खास्ता तुंहर माँ कोई नहीं मिलतिस, तो अइसे लगथे मोर जान ल भी ले लेते, अइसे लगथे। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। अरे तोर बाबूजी तुंहर माँ खोज के ला डरिस संतोषी। ये शांति। आई हाँ सियान। एती आ शांति। ए तुंहर माँ बेटा, चलो एकर चरण छुआ बेटा। पाँव परत हंव। आई खुशी रह बेटी। पाँव परत हंव दाई। पाँव परत हंव माँ। आई खुशी रह बेटा। अरे बस रख ले माँ। ए शांति। आई हाँ सियान। आज ये घर मोला अइसे लगत हे शांति, जेला मैं कभू स्वप्न में नहीं सोचे रहेंव, यहाँ तक कल्पना नहीं करे रहेंव। जे घर मोला हमेशा चारों तरफ अंधकार ही अंधकार लगे शांति। आई हाँ सियान। अउ आज जइसे ही घर में तोर कदम बस पड़िस शांति, कदम ही पड़ते चारों ओर आज मोला पूरा उजाला ही उजाला लगत हे शांति। आई हाँ सियान। अउ आज तक मोर सिर में जो बोझ रहिस शांति, हमेशा संतोष सुदास ला अपन हाथ से नहवाना, अपन हाथ से खाना खवाना, यहाँ तक स्कूल भेजना अउ खेत खार के सारी काम बुता ला शांति, आज से मैं तोर जिम्मेदारी डालत हंव शांति। आई हाँ सियान। काबर कि नारी के घर ला बनाए बिगाड़े बहुत बड़े स्थान रथे कथे शांति। चाहे तो नारी घर ला चंद मिनट में स्वर्ग बना सकथे अउ चाहे तो नारी घर ला चंद मिनट में नरक बना सकथे। काबर कि नारी के बिना घर हे सूना अउ देवी के बिना मंदिर सूना। ये सबो के बागडोर ला मैं आज से तोर ऊपर डालत हंव शांति। आई हाँ सियान। अउ आज रास्ता में पटेल भैया मिले रहिस, कहत रहिस कि कहाँ जाथस अमीन, कहाँ नहीं जात जी, एको दिन आते बैठते, दोनों भाई दुख सुख के बात ला गोठियातेन कहिके कहत रहिस। लइका मन ला स्कूल भेजे के समय तक मैं पटेल भैया ले बैठ के आत हंव शांति। आई तुमन ते बैठे ल जाबो कथो सियान, हाँ। बैठे ल जाबो कथो, चल देव दे, लोग लइका मन मैं नहवा खवा के स्कूल भेजत हंव। ले ठीक हे शांति, मैं जल्दी आत हंव वापस। ले जल्दी आ जाओ सियान। आई हाँ बेटी। ये घर में ते नवा नवा हस या? आई हाँ बेटी। कते सामान कते करे तेला नहीं जानत हस? नहीं जानों बेटी। ये वाले रूम में खाना बनाथन, ये वाले रूम में सामान रखथन। सुबह शाम मंदिर पूजा करे बर जाथन माँ। बेटी संतोषी। हाँ माँ। ये ना तुमन मंदिर पूजा करे जाथन कथो बेटी। हाँ या। देवी देवता भगवान के पूजा अर्चना करना चाहिए बेटी। देवी देवता पूजा अर्चना करे से आदमी के जिंदगी में दुख संकट नहीं आए बेटी। पूजा के थाली ला ले माँ। ए हाँ बेटी। भाई। हाँ बहन। घर में माँ के सूरदास, हमला मया ममता मिल जाही भाई। हाँ बहन। बेटा सूरदास, हाँ माँ। तुमन मंदिर ले पूजा करके आ जाओ बेटा, मैं तुंहर बर भात रांध के रखत हंव बेटा। हाँ माँ। लेके पूजा की थाली, जोत मटकी जगा ले, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू तो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों में वरूं भोली माँ। हाँ, माँ। ये ले पानी बेटी, जा दोनों भाई बहनी हाथ धो के आ जाओ बेटी। माँ, आज तैं हमर घर में आथस, हमला कतना अच्छा लगथे। आज तक होगे माँ, हमर सन में कोई खाना खाए बर नहीं बैठे रहिस। बेटी संतोषी, बेटा सूरदास, हाँ, माँ। ये दे तुमन का तो खाना खाए ला कोई नहीं बैठन कहिके बेटा। अब मैं तुंहर घर में आ गेंव संतोषी, सांझ बिहान में तुंहर मन संग खाना खाए ला बैठहूं बेटी। माँ। आई हाँ बेटा। आज मोर आँखी दिखतिस त तोला देख पातेंव माँ। वाह बेटा सूरदास, तैं कइसे गोठियाथस बेटा? तैं कथस कि आँखी दिखतिस त देख पातेंव सूरदास। हाँ, माँ। भगवान ने तोला हाथ गोड़ सब चीज ला बने बने दिस बेटा, लेकिन ये तोर नैन ला नहीं दिस सूरदास। आज तैं अपन माँ ला हाथ में चिकन भाव कर ले बेटा। हाँ माँ। ये खाना ला तैं अपन हाथ से बना हस माँ। आई हाँ बेटी। अपन हाथ से खिला लिया। माँ तोरे ममता जग मा हे महान ओ। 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 बेटी संतोषी, हाँ, माँ। बेटा सूरदास, हाँ, माँ। ये दे तुमन खाना ला खा डारो बेटी, अब तुमन पढ़े ला स्कूल चल देव बेटी। ठीक है, ठीक है, अच्छा, अच्छा, क्या? ये घर में तैं अभी नवा नवा हस माँ, तोला छोड़ के हमन स्कूल नहीं जान माँ। वाह बेटी संतोषी, तैं कथस कि नवा नवा यहाँ हँव, छोड़ के स्कूल नहीं जान कहिके बेटी, ये घर ले जाए बर नहीं बेटी, ये घर में रहे बर आँव संतोषी, अब तो मैं सबर दिन तुंहर मन संग रहूं बेटी। ये घर में रहिबो ना माँ, आई हाँ तो संग में काम बुता ला सीख लेबो। वाह संतोषी, अभी तोर हाथ गोड़ ले काम बुता करे के लइक नहीं होए हे बेटी, जे दिन में तैं काम बुता करे के लइक हो जाबे, ये घर के मैं सारी काम बुता ला सिखा डारहूं बेटी, फेर तुमन स्कूल चल देव संतोषी। माँ। आई हाँ बेटा। तोला छोड़ के स्कूल नहीं जान ना माँ। वाह बेटा सूरदास, तहूँ काबर जिद करथस बेटा? अब ये दे स्कूल जाओ सूरदास, 4 बजे तुंहर मन के छुट्टी हो जाही बेटा, मैं तुंहर रास्ता ला देखत रहूं, तुमन स्कूल चल देव बेटा। हाँ माँ। स्कूल जाए बर जिद करत हे माँ। आई हाँ हमन बेटी। स्कूल जाए बर तैयार हन, पर तैं आधा बीच ले छोड़े बर जाबे। आई त लेना का होही बेटी, मैं आधा दूरिहा छोड़ के आ जाहूं संतोषी। बेटी, बेटा सूरदास, हाँ माँ। फेर मोला एक चीज के डर लगत हे बेटी। का चीज के माँ? दुनिया में कई तरह के आदमी हे, दुनिया में कई तरह के मनखे हे बेटी। मोला ये डर हे कि तुमला काकरो नजर मत लग जाए बेटी। तोर रहते हमला काकरो नजर नहीं लगे माँ वो। ले चलो बेटा, छोड़ के आ जाहूं सूरदास। लगे झन काकरो नजर रे, दुलरवा बेटा मोर। ले देखे बहिनी, मोर लोग लइका मन कतिर अच्छा, मोर लोग लइका मन कतिर बढ़िया हे या। एक तो लोग लइका का होथे, लोग लइका के मया ममता का होथे, तेला मैं नहीं जानत रहेंव बहिनी। भगवान कहूँ मोर कोख में लोग लइका देतिस दई, त मैं जानतेंव कि लोग लइका के मया ममता कतिक होथे तेला। बहिनी, ये दे दू झन लोग लइका मन ला देखे हँव या, त जानेंव कि लोग लइका के मया ममता कतिक हे तेला दई, इही लोग लइका मन के सेवा जतन करत मैं अपन उमर ला बिताहूँ दई। जे दिन मोर हाथ गोड़ खंगे ल धरही बहिनी, इही लोग लइका मन मोर पालन पोषण सेवा जतन करही या। लइका मन त दे पढ़े ल स्कूल चल दिन दई, चलो घर के काम बूता ला कर ले बहिनी। मोला देख के तुमन बकबका गे हो ना? कते कहाथे रोगहा बइला कोचिया होही का? कोई मन कहाथे रोगहा दलाल होही का? नो हो, ना मैं बइला कोचिया नो हो, ना मैं दलाल नो हो। मेरा नाम है I am कुमारी लाला राम। What a joke! अरे परदेस सलाम करते उड़ उड़ के मुझे, अरे परदेस सलाम करते उड़ उड़ के मुझे। हम इतने बदनाम हो चुके दोस्त, लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। का करबे संगवारी हो, एक बीता पेट के नाम ले कमाए गे रेहेंव बॉम्बे। जैसे बॉम्बे पहुंचा, मोटर ले उतरा, लगा लगा होटल में खुसरा। मेरे को चाय पानी नहीं मिला, पूरा पेट में को चुचरा। मैं कहा तो साले असल में काम नहीं बने कहिके, बॉम्बे निकल सीधा कलकत्ता। जैसे मैं कलकत्ता में पहुंचा, वहां बड़े बड़े हीरो मन का पिक्चर शूटिंग चल रहा था। चाहे अमिताभ बच्चन का गोविंदा, मेरे को दूरिहा देखा, कहते बे, वहां से छत्तीसगढ़ जाने वाले कलाकार आ रहे हैं कहिके, अपने पिक्चर शूटिंग को बंद किया, मेरे तीरे में आया, मेरे टपाटप पाँव पड़, कहते, कहाँ जात हस भांटो? मैं कहूँ, कहाँ जाहूँ बे? पूरे कलकत्ता मा हो बे, सारा हो पिक्चर विक्चर बनाए बा, बने करे भांटो। काबर हमर करा एक झन मइनसे खंग गे हे, हमर पिक्चर में ते शामिल हो जा कथे। मैं कथों जोरदार समय भगवान, ओकर पिक्चर में शामिल हो गया मैं हा। अब पिक्चर में कौन सा गाना मैं गाया, कौन सा गाना सुनाया, आइए तुम्हारे गाँव में सुनते हैं। चलो तैयार। अरे आवारा हवा का भैया बड़ा कन झोंकाथों। अरे आवारा हवा का यह कन झोंकाथों। आ निकलत पल पल पल। आ निकला पल पल के लिए आवारा हवा का झोंका हूँ। आ निकला पल पल के लिए आवारा हवा का झोंका हूँ। आवारा हवा का झोंका हूँ। आ निकला पल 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 के, आ निकला पल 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 के, आ निकला पल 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 के। जस्ट मेरे गाना बंद हुआ, वो भैया, ये का गाना है पागल, पल पल ले, पल पल ले। माँ कसम हीरो मन भड़क गए, लेकिन मोर कलकत्ता में इतना खुश हुआ, इतना खुश हुआ, मेरे को गुलाल के जगह में नहीं, यहाँ पर पत्थर फेंक के मारा। मेरे को हार के जगह में नहीं, चप्पल का हार पहनाया। तब ढकेल पेल के मैं कलकत्ता छत्तीसगढ़ आंव दाई हो, अउ घर में ददा के झन हवे, कहात होही लाला राम कैसे नहीं आए भगवान, लाला राम कमा कैसे नहीं आए भगवान, कहीं कहात होही, बोला कथे नहीं, अरे छत्तीसगढ़ी में दादा अउ हिंदी में पापा। अरे तोर मोर मया के रे सारे Oh my God! बाप रे, मोर कमाए जाए के बाद दादा ऐसे घर लगा काम बना है, माँ कसम। साले मैं अकबका गे रेहेंव, लेकिन दादा कहाँ गे, घर में हवे नहीं। अरे एकदम सुना सुना लगत हे। खैर आवाज लगाता हूँ, ये दादा, ए पापा, ए डोकरा, कपार नहीं लगा। अरे हमर का लाला राम आगे तैसे लागथे का? अरे थोड़ा जाम में बेटा, खोलत रहे, खोलत रहे, खोलत रहे। वाह रे साले कपार से रहिया तो आँखी कान दिखते नहीं रे। रहा ये कोन मइनसे कोन निकल, ये होश हवास नहीं कपार से। या। हाँ। ते कोन है जी? अरे मैं तो दादा हूँ बेटा। ते मोर दादा हस? ता बेटा। ओतिक दिन मैं कलकत्ता कमा के आथों दादा। हाँ। चल पाँव पर। मैं पाँव पर, मैं पाँव पर, मैं मार। अरे, मैं पाँव पर हूँ काका? अरे। अरे दादा, पाँव पर हूँ। अरे, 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 अरे। तोला अइसने संस्कार दे रहे हों रे बेईमान। त अइसने खड़े होबे डोकरा? त कइसे खड़े होहूं बेटा? कहाँ के दुनिया में पाँव परे कहीं गोड़ में सुख ले मलाथे, तो वह चकरा दे कहीं। अरे सियान होबे त जानबे रे। सियान होबे त जानबे? त बेटा। काला पापा? धीरे धीरे चुंदी पाकत जाथे। ए दाई। धीरे धीरे हाथ गोड़ पचरात जाथे। ए दादा। ओसने गोड़ फैलत जाथे बेटा। ए दादा। ओ बेटा। सियान होय के बाद गोड़ फैलथे दादा? अरे। मैं का कहत हों? हाँ। त का मैं पुलिया में नहीं हाँ। पुलिया बनात रे बेईमान। ए दादा। ओ बेटा। हम तो कलकत्ता कमाए गे रहेन दादा। कमाए गे रहे बेटा। हाँ। अरे पैसा दे। ये दे, ये दे। अइसे बात करथे डोकरा जाना, मैं कलकत्ता में 2 रुपया कमाए गे रहेंव। त कतिक कमा हस रे? मैं कलकत्ता में इतना पैसा कमाए अरे दादा। हो बेटा। इतना पैसा कमाए दादा। अरे हो रे। ना पैसा मोर ढेला में हमाया। हाँ। ना पैसा मेरे जेब में हमाया। अरे हो रे। 16 बोरा भर के लाए। 16 बोरा? हैं? अरे दादा रे। सबो पैसा रेल में जोरे लागे बा। हाँ। 10 झन लेबर लगा रहे हों। 10 झन? वो सब लेबर मन अपन अपन घर ले। हाँ। बड़े बड़े बल्ली धर के गे रहे गऊ। बल्ली धर के रे? मार रेल में जोरे तहाने। हाँ। सबको सब पेलो रे, पेलो रे, पेलो। पेल पुला के रेल में जोर देन दादा। हाँ बेटा। अउ आधा बीच में सीट के तरी में बइठे बइठे मोर नींद पर गे दादा। हाँ बेटा। सब पैसा मन चोरी हो गे दादा। अरे सीट के तरी में सुतबे पैसा चोरी नहीं होय रे। अब तोला पैसा नहीं कि बेटा। बइला एकला रिहिस रे, तेकर जोड़ी भरे में। जोड़ी भरे या। अइसने मोर दिमाग तोर बारे में भड़कथे मन मन के। त कामे किसानी करथों रे? ते मरे दिन में नांगर फांदबे। ते कइसे करबे बता तो भला। किसानी मैं करतेंव दादा। अरे कइसे करबे? मैं सोचे रहे हूँ। हाँ। एक ठन बइला हे भगवान। हवे तो। अउ ददा खला बात दिखते कइसे हवे। एक ठन हव। मैं दोनों कोई फांदो के खेले। बइला बना हस रे। नी बने ना दादा। नी बने बेटा। ए पापा। ओ बेटा। अब मैं नानचुर हंव आंगनबाड़ी जांव त ते मोला का का कहास दादा? तोला बेटा। हैं? ते मोर नानचुर बछरू हस रे बछरू। हाँ, हम तो ददा नानचुर बछरू हन ना दादा। त बेटा। अउ ददा बड़े वाला गोल्लर हे ना गा। गोल्लर हे रे भाई। ओसन नी कहा रे दादा। नी कहा बेटा। अउ ते मोला का का कहास गा? ते मोर नानचुर जिमी कांदा पोथी हस रे पोथी। हाँ, हम तो ददा नानचुर जिमी कांदा पोथी हन ना दादा। त बेटा। अउ ते ओकर पोंगा हस ना गा। भाई मान नी तो। ए दादा। ओए बेटा। अउ कइसे? ए दई, एकदम तोर शरीर आजकल एकदम दुबला पतला हो गे पापा। कइसे बेटा? पहिली तोर शरीर एकदम बाहुबली सुंदर रहे पापा। अरे रिहिस रे। अभी ते एकदम शक्तिमान के ककड़ा में बन गे दादा। काय हरी हो गे बेटा? तोला मैं कभू कभू देखथों, मोला बड़ करलई लागथे पापा। कइसे बेटा? एसो धान पान बने बने होय हे। होय हे ना बेटा। एसो धान पान मिंजबो नहीं। हाँ। तब मैं तोर शादी करहूँ दादा। अरे मोर तो बिहाव हो गे हे रे। तोर बिहाव हो गे? तब बेटा। तब मोला कइसे बरतरी नहीं मिलता? अरे भाई मान नी तो। ते दूल्हा डौका बने रहते दादा। एक तरह से दूल्हा टूरा में। मैं तोर आगू में बइठ के जाय रहतेंव दादा। अरे अब नहीं रहे बेटा। डोकरा कतर के? हाँ। काकर से बिहाव करे ते हा? मोला कहे रे? हैं? मैं तोर दाई सन करे हंव। देखबे सफा में सीता पाक से पाके मोर दाई से बिहाव करे। त काकर सन करतेव रे? ओसन में हमू करबो। कइसे करबे? हमू बिहाव करबो। काकर सन रे? तोर दाई सन। ओ दाई स्वर्गवास हो गे बेटा, ऊपर दे रे। नहीं बने ना। हाँ, नहीं बने बेटा। ओए। ते अउ मैं दिखथन, मोर दीदी कहाँ हे? घर में नहीं हे का? अच्छा, तोर दीदी के बारे में पूछे रे? हैं? तोर दीदी ला थार गे हंव बेटा। ये डोकरा कइसे हो गे कथों? तोला कोन कहिस नांगरा में जाबे, कस के ताश खेलबे, दीदी हारबे। अरे वइसन बात तो हे रे। हैं? तोर दीदी सगा रही बेटा। हैं? ओकर शादी कर देंव रे। शादी कर दे? तब बेटा। कोन गांव दे हस? होचे टोला। होचे टोला? हाँ। अरे, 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 ये क्या, ये क्या, ये क्या? तोला अतिक जल्दी हो का गे हे कथों मैं? रब ले जाहूं गा दीदी। अरे जाय बर जाबे बेटा, तोर भांटो के नाम ल त नी जानस रे बेईमान। ये दई, वाटे जीवन भांटो का नाम हे? रामूलाल अमीला। रामूलाल अमीला? हाँ। अरे, अरे, तोला अतिक जल्दी हो का गे हे कथों मैं? अब्बड़ दिन होगे दीदी, नहीं देखे हो त। अरे जाय बर जाबे बेटा, अउ तोर झोरा ल देखही रे, तोर दीदी ह का रोटी लाहन, का रोटी। अरे हव गा। तब बेटा। एक काम करथन। हाँ। दीदी भांटो का धरों? मुठिया रोटी धरबे। मुठिया रोटी धरी। तोला कहीं लगे डोकरा, का मुठिया रोटी दीदी भांटो कम नहीं पड़ही? त काला धरबो रे? एक काम करथन। हाँ। जा ते फट ले आगे बार। हाँ। अउ पान रोटी रांध फट। पान रोटी? ए, पैसा, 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 पैसा। ये 20 रुपया काला लेगहूं गा? केरा लेगबे। केरा? हाँ। ओ दिन तो ते मोर नाती लान त 20 रुपया केरा ले हे बलौद में। ले रहे हंव बेटा। ना, ना, तीन ठन दे रहा हे। तीन ठन दे रहिस रे। केरा दीदी भांटो बर कम पड़ही दादा। काला लेगबे बेटा? एक बोझा पेरा। दारू काहे बनात रे बेईमान? दादा। ओ बेटा। ले मैं जात हूँ, बालोद बन जाहूँ। हाँ। त बने असन केरा नहीं ते सेब फल ले लेहूँ। हाँ, ले लेबे बेटा। अउ मैं चल दूँ दीदी घर। हाँ। लेकिन एक बात हे। का रे? ते घरे से मेरा भी बतात हूँ मैं, हाँ। त मैं कहाँ तो चल दूँ रे? यहाँ दे सब सामान मन समेरे समेरे माड़े हे दादा। माड़े हे बेटा। चौंदार मन माड़े हे दादा। माड़े हे बेटा। घरे से मेरा बे बेटा। मान ली तो। ले ले त पाँव परत ना। अरे खुशी रह रे बेटा। टाटा। अरे टाटा नो हे। होचे टोला हे, होचे टोला। अरे ओसन वाले नहीं गा। अइसन वाले रे। सब मन गाँव जाथे तैसे हलाथे नहीं हे। अइसन वाले रे। ते वाला टाटा। मैं होसन वाला हूँ का? टाटा, टाटा। हाँ, बेईमान। आना बई हबे बई हबे। झूमते ददरिया बाबू ना।